कांग्रेस जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। चाय श्रमिक सारा बगान का एक हो, एक हो, एक हो। मांग के लिए मजदूर मजदूर एक हो, एक हो, एक हो। मजदूर मजदूर एक हो, एक हो, एक हो। अधिक से अधिक बोनस के लिए सारा बगान का मजदूर एक हो, एक हो, एक हो। और जुल्म का खिलाफ समस्त मजदूर एक हो, एक हो, एक हो। एनबीडब्ल्यू जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आईएनटीसी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जातीय कांग्रेस जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद। जय। नमस्कार जोहार, मैं जोआकिम लकड़ा। आज हमरे मन चाय बागान में आई जोगेश चाय बागान में आज जे NUPW कर जे संगठन है, यूनियन है, वो मने आज बोनस कर लेके और भी बहुत सारा मुद्दा के लेके आज यहाँ जोगेश चाय बागान कर जे मैनेजर है, सीनियर मैनेजर, उकर जगह आज एगो डेपुटेशन एगो दरखास्त देवे के चाहें। आज हमन वही मन से जानो कि उमन का होती मैनेजर से का बात होला और डेपुटेशन के बारे में मैनेजर का कहला, तो क्या हमरे मन जानो। तो रौरे मन देखते रहा the चाय बागान टीवी सिलीगुड़ी प्रतिदिन। और आज हमरे मन जे जोगेश्वर चाय बागान में रही आज हम यहाँ जे यूनियन मना रहा है उमन से हम जाने सको आज यहाँ कर जे मैनेजर उकर से का बात होला और मन का डेपुटेशन दिला, हम मन से जाने सको। रोरी मन का नाम? मोर नाम मणि कुमार दन्नाल, NUPW INTC union के जनरल सेक्रेटरी। मैं बीरपाड़ा से आया हूँ। जोगेश चंद्र चाय बागान में मालहाटी में बहुत दिन से हमारे यूनियन रहे। विगत कई बरस से यूनियन तो छूट जा रहे, हमारे संग साथी मन थोड़े दूसरा दान चल जा रहे हैं। उकर बाद में और दोबारा आज 15-20 दिन पहले कमेटी गठन होला मालहाटी में भी और मेन गार्डन में भी। हमरे मन पंचायत भी जीत ली से बल बूता पर कमेटी गठन भी होला। कमेटी भी ऐसे एक सप्ताह पहले कमेटी मैनेजमेंट के दुयो बगान के डिवीजन के भी मेन गार्डन भी देवल गया। आज हमरे मन मेनली ये मीटिंग रहे, हमार पहला एक तो इंट्रोडक्शन मीटिंग रहे और कमेटी लेकर के दुयो डिवीजन और मेन गार्डन के मैनेजर टीम आज परिचय पर्व रहे। लेकिन ये परिचय पर्व में एक तो इशू लेके हमरे मन आली मैनेजमेंट के दिली से है कि आगामी 14 तारीख पे टोटल इंडस्ट्री में प्लांटेशन इंडस्ट्री के bonus meeting virtual meeting हुए। 21 तारीख के हुई physical meeting industry में, ठीक है। तो आज हमरे मन लिखित रूप से toll joint forum के central union leader मन और हमारे यूनिट कमेटी के लीडर मन साइन करके मैनेजमेंट के एक डेपुटेशन दिली, जेकर में कही कि 20% बोनस दे पड़ी। बोनस पूजा के 4 हफ्ता आगे पेमेंट करे पड़ी बोनस पैसा। तो बोनस बीघा वाला टेम्पररी बने सब कोई के दे पड़ी और बाबू बन के जे बोनस के सीलिंग है से सीलिंग के बढ़ाए पड़ी। ये मुद्दा लेकर के आज हमने मैनेजर के एक तो डेपुटेशन भी दिली और परिचय पर भी शेष होला। तो मैनेजर और मन के का कहला के बारे में? मैनेजर बगान के हालत के बात बतात रहे, ऐसा नहीं गुस्सा नहीं। तो हमरे मन मैनेजमेंट के कहली जे बोनस तो बोनस है के काले कहल से साल भर काम करे कर बाद में और बोनस के टाइम में भी यदि मैनेजमेंट मालिक मन मन कानबा होले से मजदूर मन के दुख हुई से लगे बोनस के बाद तो हमरे करे के लगी नहीं। बोनस टाइमली जैसन प्रत्येक साल होल वैसन होए के चाहिए। 20% के हमरे मन दाबी रही। ई बगान में हमरे मन INTC NUPW union ई बगान खुलवाए के लगी नहीं से 14 बरस पहले हमरे बहुत मशक्कत करके ई बगान के खुलवाए रही। से समय मैं जलपाईगुड़ी जिला परिषद के सदस्य रहूँ, वंदना ma'am district magistrate रहे। हमरे मन गुटे के बहुत उतार चढ़ाव के बाद में यहाँ एक तो बहुत बड़का चक्कर रहे जे ग्रीन लिप बिक्री करके बागान के चलात रहे। तो मजदूर के ग्रेचुटी जमा नहीं होत रहे, प्रोविडेंट फंड जमा नहीं होत रहे, बाकी कुछ चीज़ नहीं पावत रहे। आज बागान खुलवाए कर बाद में 14 बरिस होला, 14 बरिस के बाद में भी आज मैं आए के देखा तो बहुत खामियाँ मन आई बागान में, लेकिन वो खामियाँ एक दिन में दूर नहीं हुई। हमारे यूनियन कर NUPW पर एक तो चेष्टा रही, बागान के प्रोग्रेस हुई, बागान के उत्थान हुई, बागान के उन्नति हुई। से उन्नति मजदूर के छोड़ के नहीं हुई। मजदूर के उन्नति हुई जब ओकर ग्रेचुटी पेमेंट हुई, मजदूर के उन्नति हुई जब ओकर प्रोविडेंट फंड पैसा जमा हुई। नहीं तो एक तो मजदूर मर जाल से माने dead link insurance के पैसा मन नहीं पाए तो कितना बड़का क्षति हुई। से चीज़ के ध्यान में रखते हुए हमारे मन मोर कमेटी के निर्देश दिए, हमारे मन सजाग रहे कि यूनियन करे, बागान के भी बचुआ अपन दाबी भी नहीं छोड़े कर बात लेकर के आज हमारे यहाँ मीटिंग रहे। से मीटिंग के शेष कर ली और रौरे मन से गुटियाते रौरे मन के भी हमारे प्रोग्राम के कवर करने के लिए धन्यवाद। रौरे मन का बहुत बहुत धन्यवाद। तो रौरे मन देख ली जोगेश्वर चाय बागान में बागान कर जे आदमी मन कर लगिन हक कर लड़ाई कर लगिन आज यहाँ कर यूनियन जे नया गठित होला कि चाय बागान में वो यूनियन मने आज जोगेश्वर चाय बागान कर आदमी मन कर साथ में है। तो रौरे मन देखते रहा the चाय बागान टीवी सिलीगुड़ी प्रतिदिन। जोहार।